राज्य सरकार ह स्वेच्छानुदान नियम 2019 म करिस संशोधन। अब मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, मंत्री, उप मंत्री अउ राज्य मंत्री के स्वेच्छानुदान के राशि करे गइस दुगुना। अब ओमन ल स्वेच्छानुदान देहे बर 20 के जगह 40 करोड़ रुपया के मिलही राशि। सिटी बस चालक परिचालक संघ ह अपन मांग ल लेके नगर निगम आयुक्त प्रभात मलिक के नाम सौंपिस ज्ञापन। मांग नइ माने म सिटी बस परिचालक मन मंत्रालय के बस ठप करे के दिहिन चेतावनी। निकाय चुनाव म भैरमगढ़ नगर पंचायत म कांग्रेस ह दर्ज करिस एकतरफा जीत। 15 वार्ड म से 12 वार्ड म होइस कब्जा। भाजपा ल मिलिस सिरिफ तीन सीट। उहें बेमेतरा के मारो म घलो कांग्रेस प्रत्याशी सुधा तिवारी के होइस जीत। बिरगांव नगरीय निकाय चुनाव म वोट के गिनती ल लेके बनिस विवाद के स्थिति। बीजेपी पूर्व महापौर अंबिका यदु ह वार्ड क्रमांक 11 के मतपेटी खुले होए के आरोप लगात जम के मचाइस हंगामा, साथ ही अंदर नइ जाए देहे के लगाइस आरोप। रायपुर दुर्गा कॉलेज के प्राचार्य डॉक्टर मधुकर कामरा ह अपन पद ले दिहिस इस्तीफा। जानकारी के अनुसार, कॉलेज प्रबंधन अउ प्राध्यापक मन के बीच जारी विवाद ले परेशान होके दिए इस्तीफा। बीजापुर के आवापल्ली थाना क्षेत्र म नक्सली मन मचाइन जम के तांडव। गिट्टी क्रेशर प्लांट म लगे तीन वाहन ल नक्सली मन करिन आगी के हवाले। लगभग 12 ले जादा नक्सली वारदात ल दिए हे अंजाम। एसपी कमलोचन कश्यप करिस घटना के पुष्टि। ओमिक्रॉन ऊपर केंद्र सरकार ले मिले गाइडलाइन के बाद नवा रायपुर के इंद्रावती भवन म कोविड-19 वार रूम ल करे गइस सक्रिय। इहां स्वास्थ्य विभाग के आला अधिकारी मन के करे गए तैनाती, जेन प्रदेश म होवइया कोरोना गतिविधि ऊपर रखही नजर। राज्य सरकार ह दू डिप्टी कलेक्टर मन ल दिहिस नवा पोस्टिंग। संवाद के महाप्रबंधक उमेश पटेल ल सीएम सचिवालय म बनाए गइस ओएसडी। उहें, 2015 बैच के बालोद के ज्वाइंट कलेक्टर विनायक शर्मा ल संवाद के नवा महाप्रबंधक करे गइस नियुक्त। राजधानी रायपुर म आमानाका पुलिस टीम नशा के खिलाफ दू अलग-अलग जगह करिस ताबड़तोड़ कार्रवाई। टाटीबंध निवासी जगतार सिंह गिल ल अवैध रूप ले कच्चा शराब बनात अउ केहर सिंह ल करीबन 2 किलोग्राम डोडा संग करिस गिरफ्तार।